છે। એવા જનપ્રેરક, માર્ગદર્શક અને દીર્ઘદ્રષ્ટા માનનીય પ્રધાનમંત્રી શ્રી નરેન્દ્રભાઈ મોદીજીને તાળીઓના ગડગડાટ સાથે તેઓના સંબોધન માટે આમંત્રિત કરીએ છીએ। नमस्ते। ये परा बदा मजामा? हाँ, હવે જરા તમારી ક્ષમા માંગીને શરૂઆતમાં થોડું મારે હિન્દીમાં બોલવું પડશે। બાબા બન્યા है तो हिंदी बोलना पड़ेगा ना, કારણ કે આ મીડિયાવાળા મિત્રોની વિનંતી હતી કે સાહેબ હિન્દીમાં બોલો તો સારું। तो મને થયું કે બધું તો નહીં પણ થોડું ઘણું જરા એમને હાથવી લઈએ। गुजरात के लोकप्रिय मुख्यमंत्री मृदु एवं मक्कम श्री भूपेंद्र सिंह पाटिल, गुजरात सरकार के मंत्री भाई जगदीश पंचाल, इसी धरती के संतान श्री कीर्ति सिंह वाघेला, श्री गजेंद्र सिंह परमार, सांसदगण श्री परबत भाई, भरत सिंह डाभी, दिनेश भाई अनावड़िया, बनास डेयरी के चेयरमैन, ऊर्जावान मेरे साथी भाई शंकर चौधरी, अन्य महानुभाव, बहनों और भाइयों, मां नरेश्वरी और मां अंबाजी की इस पावन धरती को मैं शत शत नमन करता हूं। आप सभी को भी मेरा प्रणाम। शायद जीवन में पहली बार ऐसा अवसर आया होगा कि एक साथ 1.5-2 लाख माताएं बहनें आज मुझे यहां आशीर्वाद दे रही हैं, हम सबको आशीर्वाद दे रही हैं। और जब आप ओवारना ले रही थी तब मैं अपने मन के भाव को रोक नहीं पाता था। आपके आशीर्वाद, मां जगदंबा की भूमि की माताओं के आशीर्वाद मेरे लिए एक अनमोल आशीर्वाद है, अनमोल शक्ति का केंद्र है, अनमोल ऊर्जा का केंद्र है। मैं बनास की सभी माताओं बहनों को आदरपूर्वक नमन करता हूं। भाइयों और बहनों, बीते 1-2 घंटे में मैं यहां अलग अलग जगहों पर गया हूं। डेयरी सेक्टर से जुड़ी सरकारी योजनाओं की लाभार्थी पशुपालक बहनों से भी मेरी बड़ी विस्तार से बातचीत हुई है। ये जो नया संकुल बना है, पोटैटो प्रोसेसिंग प्लांट है, वहां भी विजिट करने का अवसर मुझे मिला। इस पूरे समय के दौरान जो कुछ भी मैंने देखा, जो चर्चा हुई, जो जानकारियां मुझे दी गई है, उससे मैं बहुत ही प्रभावित हूं। और मैं डेयरी के सभी साथियों को और आप सबको हृदय से बहुत बहुत बधाई देता हूं। भारत में गांव की अर्थव्यवस्थाओं को, माताओं बहनों के सशक्तिकरण को कैसे बल दिया जा सकता है, कोऑपरेटिव मूवमेंट यानी सहकार कैसे आत्मनिर्भर भारत के अभियान को ताकत दे सकता है, ये सब कुछ यहां प्रत्यक्ष अनुभव किया जा सकता है। कुछ महीने पहले मुझे अपने संसदीय क्षेत्र वाराणसी में बनास काशी संकुल का शिलान्यास करने का अवसर मिला था। मैं बनास डेयरी का हृदय से आभार व्यक्त करता हूं
कि काशी के मेरे क्षेत्र में आकर के भी वहां के किसानों की सेवा करने का, पशुपालकों की सेवा करने का गुजरात की धरती से बनास डेयरी ने संकल्प किया और अब मूर्त रूप दिया जा रहा है। मैं इसके लिए काशी के सांसद के नाते मैं आप सबका कर्जदार हूं, मैं आप सबका ऋणी हूं और इसलिए मैं विशेष रूप से बनास डेयरी को हृदय से धन्यवाद करता हूं। आज यहां बनास डेयरी संकुल के लोकार्पण का कार्यक्रम का हिस्सा बनकर मेरी खुशी अनेक गुना बढ़ गई है। भाइयों और बहनों, आज यहां जो भी लोकार्पण और शिलान्यास किए गए हैं वो हमारी पारंपरिक ताकत के से भविष्य के निर्माण के उत्तम उदाहरण है। बनास डेयरी संकुल, चीज और वे प्लांट, ये सभी तो डेयरी सेक्टर के विस्तार से अहम है ही। बनास डेयरी ने ये भी सिद्ध किया है कि स्थानीय किसानों की आय बढ़ाने के लिए दूसरे संसाधनों का भी उपयोग किया जा सकता है। अब बताइए, आलू और दूध का कोई लेना देना है क्या? कोई मेलजोल है क्या? लेकिन बनास डेयरी ने ये रिश्ता भी जोड़ दिया। दूध, छाछ, दही, पनीर, आइसक्रीम के साथ ही आलू टिक्की, आलू वेज, फ्रेंच फ्राइज, हैश ब्राउन, बर्गर पेटीज जैसे उत्पादों को भी बनास डेयरी ने किसानों का सामर्थ्य बना दिया है। ये भारत के लोकल को ग्लोबल बनाने की दिशा में भी एक अच्छा कदम है। साथियों, बनासकांठा जैसे कम वर्षा वाले जिले की ताकत कांकरेज गाय, मैसानी भैंस और यहां के आलू से कैसे किसानों की तकदीर बदल सकती है, ये मॉडल आज बनासकांठा में हम देख सकते हैं। बनास डेयरी तो किसानों को आलू का उत्तम बीज भी उपलब्ध कराती है और आलू के बेहतर दाम भी देती है। इससे आलू किसानों की करोड़ों रुपये कमाई का एक नया क्षेत्र खुल गया है। और ये सिर्फ आलू तक सीमित नहीं है। मैंने लगातार स्वीट रिवॉल्यूशन की बात की है। शहद से किसानों को अतिरिक्त आय से जोड़ने का आह्वान किया है। इसको भी बनास डेयरी ने पूरी गंभीरता से अपनाया है। मुझे ये जानकर भी अच्छा लगा कि बनासकांठा की एक और ताकत यहां की मूंगफली और सरसों को लेकर भी डेयरी ने बड़ी शानदार योजना बनाई है। खाद्य तेल में आत्मनिर्भरता के लिए जो अभियान सरकार चला रही है, उसको बल देने के लिए आपकी संस्था तेल संयंत्र भी लगा रही है। ये तिलहन किसानों के लिए बहुत बड़ा प्रोत्साहन है। भाइयों और बहनों, आज यहां एक बायो सीएनजी प्लांट का लोकार्पण किया गया है और 4 गोबर गैस प्लांट का शिलान्यास हुआ है। ऐसे अनेक प्लांट्स बनास डेयरी देश भर में लगाने जा रही है। ये कचरे से कंचन के सरकार के अभियान को मदद करने वाले हैं। गोबर धन के माध्यम से एक साथ कई लक्ष्य हासिल हो रहे हैं। एक तो इससे गांवों में स्वच्छता को बल मिल रहा है, दूसरा इससे पशुपालकों को गोबर का भी पैसा मिल रहा है, तीसरा गोबर से बायो सीएनजी और बिजली जैसे उत्पाद तैयार हो रहे हैं, और चौथा इस पूरी प्रक्रिया में जो जैविक खाद मिलता है उससे किसानों को बहुत मदद मिलेगी
और हमारी धरती मां को बचाने में भी हम एक कदम आगे बढ़ेंगे। इस प्रकार के प्रयास जब बनास डेयरी के माध्यम से पूरे देश में पहुंचेंगे तो निश्चित रूप से हमारी ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत होगी, गांव मजबूत होंगे, हमारी बहनें बेटियां सशक्त होगी। साथियों, गुजरात आज सफलता की जिस ऊंचाई पर है, विकास की जिस ऊंचाई पर है, वो हर गुजराती को गर्व से भर देता है। इसका अनुभव मैंने कल गांधीनगर के विद्या समीक्षा केंद्र में भी किया। गुजरात के बच्चों के भविष्य को, हमारी आने वाली पीढ़ियों को संवारने के लिए विद्या समीक्षा केंद्र एक बहुत ताकत बन रहा है। हमारी सरकारी प्राथमिक शाला, उसके लिए इतनी बड़ी टेक्नोलॉजी का उपयोग, ये दुनिया के लिए एक अजूबा है। वैसे मैं इस सेक्टर से पहले से जुड़ा रहा हूं, लेकिन गुजरात सरकार के निमंत्रण पर कल मैं विशेष तौर पर गांधीनगर में इसे देखने गया था। विद्या समीक्षा केंद्र के काम का जो विस्तार है, टेक्नोलॉजी का जो बेहतरीन इस्तेमाल इसमें किया गया है, वो देखकर मुझे बहुत अच्छा लगा। हमारे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री भूपेंद्र भाई के नेतृत्व में ये विद्या समीक्षा केंद्र पूरे देश को दिशा दिखाने वाला सेंटर बन गया है। आप सोचिए, पहले मुझे 1 घंटे के लिए ही वहां जाना था, लेकिन मैं वहां सारी चीजों को देखने समझने में ऐसा डूब गया कि 1 घंटे का कार्यक्रम मैं 2-2.5 घंटे तक वहीं चिपका रहा। इतना मुझे उसमें रुचि बढ़ गई। मैंने स्कूल के बच्चों से, शिक्षकों से काफी विस्तार से बातें भी की। बहुत से बच्चे अलग अलग स्थानों से भी जुड़े थे, दक्षिण गुजरात, उत्तर गुजरात, कच्छ, सौराष्ट्र। आज ये विद्या समीक्षा केंद्र गुजरात के 54,000 से ज्यादा स्कूलों से 4.5 लाख से ज्यादा शिक्षक और 1.5 करोड़ से ज्यादा विद्यार्थियों की एक जीती जागती ऊर्जा का, ताकत का केंद्र बन गया है। इस केंद्र को आर्टिफिशियल इंटेलिजेंस, मशीन लर्निंग, बिग डेटा एनालिसिस, ऐसी आधुनिक सुविधा से सुसज्जित किया गया है। विद्या समीक्षा केंद्र हर साल 500 करोड़ डेटा सेट का विश्लेषण करता है। इसमें असेसमेंट टेस्ट, सत्र के अंत में परीक्षा, स्कूल की मान्यता, बच्चों और शिक्षकों की उपस्थिति से जुड़े कार्यों को किया जाता है। पूरे प्रदेश के स्कूल में एक तरह का टाइम टेबल, प्रश्न पत्र, चेकिंग, इन सब में भी विद्या समीक्षा केंद्र की बड़ी भूमिका है। इस सेंटर की वजह से स्कूलों में बच्चों की उपस्थिति 26% तक बढ़ गई है। शिक्षा के क्षेत्र में ये आधुनिक केंद्र पूरे देश में बड़े परिवर्तन ला सकता है। मैं भारत सरकार के संबंधित मंत्रालयों और अधिकारियों से भी कहूंगा कि विद्या समीक्षा केंद्र का अवश्य अध्ययन करें। विभिन्न राज्यों के संबंधित मंत्रालय भी गांधीनगर आए, इसकी व्यवस्था का अध्ययन करें। विद्या समीक्षा केंद्र जैसा आधुनिक व्यवस्था का लाभ देश के जितने ज्यादा बच्चों को मिलेगा, उतना ही भारत का भविष्य उज्जवल बनेगा। મને લાગે છે
કે હવે મારે તમારી જોડે આપણા બનાસના મૂળમાં વાત કરવી જોઈએ. સૌથી પહેલા તો જ્યારે બનાસ ડેરી સાથે જોડાઈને બનાસની ધરતી પર આવું ત્યારે આદરપૂર્વક મારું પહેલું માથું નમે છે મુરબ્બી શ્રી ગલબા કાકા માટે. અને આજે હું 60 વર્ષ પહેલા ખેડૂતના દીકરા ગલબા કાકાએ જે સપનું જોયું એ આજે વિરાટ વટવૃક્ષ બની ગયું અને બનાસકાંઠાના ઘેર ઘેર એણે એક નવી આર્થિક શક્તિ પેદા કરી દીધી. અને માટે સૌથી પહેલા ગલબા કાકાને આદરપૂર્વક નમન. બીજા નમન મારી બનાસકાંઠાની માતાઓ બહેનોને. પશુપાલનનું કામ મેં જોયું છે કે મારી બનાસકાંઠાની માતાઓ બહેનો ઘરમાં જેમ સંતાનને સાચવે એના કરતા એ વધારે લાગણીથી એના પશુને સાચવે છે. પશુને ચારો ન મળ્યો હોય, પાણી ન મળ્યું હોય તો મારી બનાસકાંઠાની માતાઓ બહેનો પોતે પાણી પીતા અચકાતી હોય છે. ક્યાંક લગ્ન માટે, વાર તહેવાર માટે ઘર છોડીને એક રાત બહાર જવાનું હોય તો બનાસની મારી માતાઓ બહેનો સગાવાલામાં લગ્ન છોડી દે પણ પશુને એકલા છોડીને ન જાય. આ ત્યાગ અને તપસ્યા છે. અને એટલા માટે આ માતાઓ બહેનોની તપસ્યાનું પરિણામ છે કે આજે બનાસ ડેરી ફલી ફૂલી છે. અને માટે મારા બીજા નમન મારી આ બનાસકાંઠાની માતાઓ બહેનોના ચરણોમાં છે. આદરપૂર્વક એમને પ્રણામ કરું છું. કોરોનાના કાલખંડમાં પણ બનાસ ડેરી એક મહત્વનું કામ કર્યું. ગલબા કાકાના નામ પર મેડિકલ કોલેજ બનાવી અને હવે આ મારી બનાસ ડેરી બટાકાની ચિંતા કરે, પશુની ચિંતા કરે, દૂધની ચિંતા કરે, ગોબરની ચિંતા કરે, મધની ચિંતા કરે, ઉર્જા કેન્દ્ર ચલાવે અને હવે બાળકોના શિક્ષણની પણ ચિંતા કરે. એક પ્રકારે બનાસ ડેરી, બનાસકાંઠાની આ કોઓપરેટિવ મુવમેન્ટ આખાએ બનાસકાંઠાના ઉજ્જવલ ભવિષ્યનું એક જબરજસ્ત ગતિશીલ કેન્દ્ર બની ગયું છે. અને એના માટે પણ એક દીર્ઘદ્રષ્ટા વ્યવસ્થા જોઈએ. અને ગયા 7-8 વર્ષમાં જે રીતે ડેરીનો વિસ્તાર થયો છે અને મારો તો આમાં શ્રદ્ધા રહી હોવાના કારણે આમાં મારાથી જે બનતું હોય, મુખ્યમંત્રી હતો ત્યારે ખડે પગે ઉભો રહેતો હતો અને હવે તમે મને દિલ્હી મોકલ્યો તો મેં તમને નથી છોડ્યા. તમારી સાથે રહીને તમારા સુખ દુઃખમાં ઉભો રહ્યો છું. આજે બનાસ ડેરી ઉત્તર પ્રદેશ, હરિયાણા, રાજસ્થાન, છેક ઓડિશામાં સોમનાથની ધરતીથી જગન્નાથની ધરતી સુધી, આંધ્રપ્રદેશ, ઝારખંડ એમના પશુપાલકો માટે પણ એનો વધુને વધુ લાભ આપવાનું કામ કરી રહી છે. આજે વિશ્વના સૌથી મોટા દૂધ ઉત્પાદક દેશ આપણો ભારત, કરોડો કિસાનોની આજીવિકા જ્યારે દૂધથી ચાલતી હોય ત્યારે એક સાલમાં લગભગ ઘણીવાર આંકડા જોઈને કેટલાક લોકો, મોટા મોટા અર્થશાસ્ત્રીઓ પણ આની તરફ ધ્યાન નથી આપતા. આપણા દેશમાં વર્ષે 8.5 લાખ કરોડ રૂપિયાનું દૂધ ઉત્પાદન થાય છે. ગામડામાં ડિસેન્ટ્રલાઇઝ ઇકોનોમિક સિસ્ટમ આ એનો નમૂનો છે. એની સામે
ઘઉં અને ચોખાનું ઉત્પાદન એનું ટર્નઓવર પણ 8.5 લાખ કરોડ નથી, એના કરતા વધારે દૂધનું છે. અને ડેરી સેક્ટર એનો સૌથી વધારે લાભ નાના ખેડૂતને મળે છે. 2 વીઘા 3 વીઘા 5 વીઘા જમીન હોય, વરસાદનું નામો નિશાન ના હોય, પાણીનો અભાવ હોય, ત્યારે અમારા ખેડૂત ભાઈ દીકરા માટે જીવન દોયલું થઈ જાય ત્યારે પશુપાલન કરીને પરિવારનું પેટ ભરતો હોય છે. આ ડેરીએ નાના ખેડૂતોની મોટી ચિંતા કરી છે. અને નાના ખેડૂતોની મોટી ચિંતા એ સંસ્કાર લઈને હું દિલ્હી ગયો તો દિલ્હીમાં પણ મેં આખા દેશના નાના કિસાનોની મોટી મોટી જવાબદારીઓ માથે લેવાનું મેં કામ કર્યું. અને આજે વર્ષમાં 3 વાર 2,000 રૂપિયા આ ખેડૂતોના ખાતામાં સીધા મોકલી આપું છું. પહેલાના પ્રધાનમંત્રીઓ કહેતા હતા કે દિલ્હીથી રૂપિયો નીકળે તો 15 પૈસા પહોંચે. આ પ્રધાનમંત્રી એમ કહે છે કે દિલ્હીથી રૂપિયો નીકળે તો 100 પૈસા એ જેના ઘેર પહોંચવા જોઈએ એના ઘેર પહોંચતા હોય છે અને ખેડૂતને ખાતામાં જમા થતા હોય છે. અનેક એવા કામો આજે જ્યારે ભારત સરકાર, ગુજરાત સરકાર, ગુજરાતની કોઓપરેટિવ મુવમેન્ટ આ બધા સાથે મળીને કરી રહ્યા છે, ત્યારે હું આ બધી મુવમેન્ટને હૃદયપૂર્વક અભિનંદન આપું છું. એમનો જય જયકાર થાય. હમણાં ભૂપેન્દ્રભાઈએ બહુ લાગણીપૂર્વક એક વાત કરી પ્રાકૃતિક ખેતીની. બનાસકાંઠા એક વાત જો સમજી લે તો બનાસકાંઠા કોઈ દી એ વાતને છોડે નહીં, એ મારો અનુભવ છે. શરૂઆતમાં મહેનત પડે. મને યાદ છે વીજળી છોડો કહીને હું થાકી ગયો. અને બનાસના લોકોને થતું કે આ મોદીને કે સમજણ નથી પડતી અને અમને કહે છે કે વીજળીમાંથી બહાર આવો, અને મારો વિરોધ કરતા હતા. પણ જ્યારે બનાસના ખેડૂતો સમજ્યા અને મારા કરતા પણ 10 કદમ આગળ ગયા અને પાણી બચાવવાનું મોટું અભિયાન ઉપાડ્યું, ટપક સિંચાઈનો સ્વીકાર કર્યો, અને આજે બનાસ ખેતીના ક્ષેત્રમાં ક્રાંતિકારી બદલાવ લાવવાનું કામ આજે મારું બનાસકાંઠા કરી રહ્યું છે. મને પૂરો વિશ્વાસ છે કે માં નર્મદા જ્યારે બનાસને મળવા આવી છે ત્યારે આ પાણીને પરમેશ્વરનો પ્રસાદ માનીએ, આ પાણીને પારસ માનીએ. અને આ વખતે આઝાદીનો અમૃતકાળ, આઝાદીનો અમૃત મહોત્સવ છે. આઝાદીના 75 વર્ષ થયા છે. મારી બનાસ જિલ્લાને વિનંતી છે કે 75 એવડા મોટા તળાવ બનાવીએ બનાસની આ સૂકી ભટ્ટ જમીનમાં, જ્યાં તણખલું પણ ન થતું હોય એવી ધરતી આપણે ત્યાં પડી છે. 75 એવડા મોટા તળાવ બનાવીએ અને 1 કે 2 વરસાદ આવે તો પણ પાણી ધડાધડ ત્યાં બહીને જતું રહે એવી વ્યવસ્થા કરીએ. અને જો પાણી આ તળાવ ભરવાનું ચાલુ કરીશું તો મારો પૂરો વિશ્વાસ છે આ ધરતી પણ અમૃતમય બની જશે. અને એટલા માટે મારી અપેક્ષા છે કે આ જૂન મહિના પહેલા, વરસાદ આવે પહેલા, આગામી 2-3 મહિનામાં જબરદસ્ત અભિયાન ઉપાડીએ અને 2023 15મી ઓગસ્ટ આ આઝાદીના અમૃત મહોત્સવ સમયમાં જ આ 1 વર્ષમાં એકલા બનાસ જિલ્લામાં ઓછામાં ઓછા 75 મોટા તળાવ બનાવીએ અને પાણીથી લબાલબ ભરીએ. તો આજે જે પાણીની મોટી નાની તકલીફો પડે છે એમાં આપણે બહાર આવી જઈશું. અને હું તમારો અનન્ય સાથી છું. જેમ ખેતરમાં એક સાથી આપણું કામ કરે ને, એમ હું તમારો સાથી છું. અને એટલે
તમારા સાથી તરીકે તમારી જોડે પડખે ઉભો રહીને કામ કરવા માંગુ છું. હવે તો આપણા નડાબેટમાં ટુરિઝમનું કેન્દ્ર બની ગયું. ભારતના બોર્ડર જિલ્લાઓનો વિકાસ કેમ થાય, ભારતની બોર્ડરને કેવી રીતે જીવંત બનાવાય, એનું ઉદાહરણ ગુજરાતે પૂરું પાડ્યું છે. કચ્છની સીમા પર રણોત્સવ આખા કચ્છના સરહદને, ત્યાં વસતા ગામોને આર્થિક રીતે ધમધમતા કરી દીધા. હવે નડાબેટ એનું જે સીમા દર્શનનો કાર્યક્રમ શરૂ થયો છે, એના કારણે અમારા બનાસ અને પાટણ જિલ્લાની સરહદોના છેવાડાના ગામો માટે પણ આ ટુરિઝમના કારણે આ ગામડા ધમધમતા થવાના છે. દૂર સુદૂર ગામડામાં રોજી રોટીના અવસર પેદા થવાના છે. વિકાસ માટેના કેટલા બધા માર્ગ હોઈ શકે. પ્રાકૃતિક ગોદમાં ઉભા રહીને કઠિનમાં કઠિન પરિસ્થિતિમાં કેવી રીતે પરિવર્તન લાવી શકાય, એનું આ ઉત્તમ ઉદાહરણ આપણી સામે છે. ત્યારે હું બનાસના નાગરિકોને, ગુજરાતના નાગરિકોને અને એક પ્રકારે દેશના નાગરિકોને આ અણમોલ રત્નો આજે એમના ચરણોમાં ધરી રહ્યો છું. અને આ અવસર માટે બનાસ ડેરીએ મને પસંદ કર્યો, એ બદલ હું બનાસ ડેરીનો પણ આભાર માનું છું. મારી સાથે બંને હાથ ઉપર કરીને જોરથી બોલીશું, ભારત માતા કી. અવાજ જોરદાર જોઈએ હો આપણો. ભારત માતા કી, ભારત માતા કી. ખૂબ ખૂબ ધન્યવાદ.